तो एक रागनी की फरमाइश आई के खांडेराव परी, के जब राजा वीर विक्रमादित्य एक ऐसे राजा थे जो अपने सुखों को त्याग करके दुनिया के कष्ट हरया करते। लोगों, अपने सुखों को छोड़ करके दुनिया के कष्ट हरना छोटी मोटी बात कोन्या। उसके अंदर 14 कला थी और 15वीं कला का वा खांडेराव परी जब मुलाकात हुई, उसके साथ पाला पड़या। Our new बोली, ओ आगा देख बठेऊ मूरख, कदे ठोकर लागे पां भिड़के, अर खांडेराव परी ने माणस लाखां गेर दिए घड़के। अक मैं तुम्हारे साथ शादी करूंगा। अक सुन ले मेरी बात, मेरे साथ शादी करना कोई छोटी मोटी बात नहीं है। अगर मेरे साथ शादी करोगे तो मेरी 16 शर्त निभाणी होंगी। अर भाई, बीर मर्द की तो एक भी शर्त ना निभे, लेकिन असली मर्द माणस होगा, लुगाई की सारी शर्त मानणी पड़ेंगी। इके खौसड़े लागेंगे ना प्रधान जी के, काल आगले प्रोग्राम में पा जाता, मन्ने कह लिए। आज बासा की तो 10 दिन ताई तो देखे कोन्या, फेर आणा सही। तो एक बात, वो बीर मर्द के सवाल जवाब होण लागे, तो कौन सी 16 शरत थी बीर मर्द की भाइयो, एक भी नहीं निभेगी। सुणने की रागनी गृहस्थी जीवन में काम आओगी। नए बाळक भी कैसेट आ जाएगी हफ्ते 10 दिन में, एनडीजे की कैसेट है ये। हरियाणा, यूपी, दिल्ली, राजस्थान में मशहूर कंपनी है, बहुत बढ़िया कंपनी है। एक हफ्ते के अंदर नए गांव के नाम से यूट्यूब पर प्रोग्राम निकालोगे, निकल आएगा। एनडीजे कंपनी है। तो एक बात के द्वारा उस राजा वीर विक्रमादित्य के बीच में और खांडेराव परी के बीच में कौन सी 16 शर्त, एक बात के द्वारा क्या समझा दिया भला? हो मेरी गैल्यां ब्याह करवाणा। कोए धक्का पेल नहीं सै। ये रे 16 शर्तें निभाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। मेरी गैल्यां ब्याह करवाणा, ओ धक्का पेल नहीं सै। ओ 16 शर्तें निभाणी हो, हंसी खेल नहीं सै। मेरी गैल्यां ब्याह करवाणा। पहली कली में कौन सी चार शरत उसके सामने रखती है? अक जब तू घर ना होगा ना, मेरी बात सुन लिए, कैसे क्या समझाती है, क्या बता दिया भला? फिर जब कमरे में आवेगा तै, जब कमरे में आवेगा तै, तेरी कुर्सी मेज बिछाऊं ना, फिर सहज सहज पां टेकूंगी, कदे भाज के तेज बिछाऊं ना। आराम करण की खातर मैं तेरे शतरंज सेज बिछाऊं ना, गलीचे और दरी तेरी मैं करके हेज बिछाऊं ना। टल्ला में के काढ्या चाहवै, टल्ला में के काढ्या चाहवै, इन तेला में तेल नहीं सै। ओ 16 शर्त निभाणी हो, हंसी खेल नहीं सै। मेरी गैल्यां ब्याह करवा, कोई धक्का पेल नहीं सै। अरे 16 शर्त निभाणी होगी, एक मेरी बात सुना। अगली एक कौन सी? सुनो रे, वीर मर्द के जवाब बड़े कसूते होया करें। सुनो एक एक बोल, कैसे क्या बता दिया भला? ए दिल, ए दिल, तू उसे भूल जा, उसे भूल जा, तड़पना छोड़ दे, तड़पना छोड़ दे, तड़पना छोड़ दे, महकना छोड़ दे। हो गया भूल, तू भी भूल जा, ए दिल, ए दिल, उसे भूल जा, उसे भूल जा। क्या बात! जब भोजन जीमण, भोजन जीमण बैठेगा तै लेके पंखा रे झोलू ना। मोहर असरफी कणी मणी तेरी खाली जेब टटोलू ना। रे दारू पी के लेटेगा तै पादा तू सिर रोलू ना। जो वीर मर्द की हुआ करे वे जोबन झाल झकोलू ना। मैं फिरूं सांडनी जंगल में, फिरूं सांडनी जंगल में, मेरे गली नकेल नहीं। फिर मेरे कैसा इस दुनिया में, मेरे कैसा इस दुनिया में जिगर सांप का कोन्या। मैं न्याय नीति न जाणू, मेरा लेश पाप का कोन्या। देखे गंधर्व किन्नर रह रुखाले, डर तीन ताप का कोन्या। फिर जुणसा पहला बोलेगा वो असल बाप का कोन्या। तेरी गाड़ी टूटी बाख लिकड़ रहा, गाड़ी टूटी बाख लिकड़ रहा, यो सख्त सखेल नहीं है। ये 16 शरत पुगाणी होगी, हंसी खेल नहीं है। मेरी गैल्या ब्याह करवा, कोई धक्का फेल नहीं। अरे 16 शरत पुगाणी होगी, हंसी खेल नहीं। मेरी गैल्या ब्याह करवाना। जब आती होगी याद तेरी, होगा। जब आती होगी ओ याद मेरी। कौन सी शर्त बताती है? और सारी बात मान लूंगी, लेकिन आखिर में जो वीर मर्द की पूरी बात होया करे ना, वा नहीं करूंगी। और पंडित मांगेराम ने के लिख्या, सारे घा भर जाएंगे, कौन सा घा नहीं भरे? सबसे पैनी चीज कौन सी है? चौथी कली में बात सुनने की, कैसे क्या बता दिया भला? हे रे 16 शरते, 16 शरते पुगाणी होंगी, तेरा साथ करूं कोन्या। ओढ़ पहरे सिंगर कने तेरे हाजर गात करूं कोन्या। जो बीर मर्द की हुया करे सै, मैं उसी खुभात करूं कोन्या। श्री लक्ष्मी चंद पैज की पूरी मैं कदे बात करूं कोन्या। श्री मांगे राम बोलते बतेरे।